संगवारी हो, आज हमर घर के अंगना ला पूरा लिपाई पोताई करके योगिता ह कपड़ा मन ला सुखोत हे लइका मन के। अउ देखात हों, ये हमर अंगना के पूरा लिपाई पोताई करे हे, लिपाई करे हे गोबर पानी से। ये देख सकते हो संगवारी हो, मस्त हमर अंगना ह एकदम गोबर पानी से जबरदस्त लिपाई हो चुके हे, पूरा साफ सफाई हो चुके हे, नवरात्रि के आगमन के तैयारी हो चुके हे। ये देखो, ये गली भी मस्त साफ सफाई हो चुके हे। त काबर करे हे आज पूछथन, का हरे? त योगिता, आज अतेक लिपाई पोताई काबर? कल नवरात्रि हे ना, ओकर वजह से करे हों साफ सफाई। नवरात्रि शुरू हो जाथे इसे करके। त सब झन अपन अपन अंगना ला गोबर पानी से काबर लिपथे, बता? घर में लक्ष्मी आवास ही करके। काबर कि गोबर पानी से लिपाई पोताई करे से लक्ष्मी के वास होथे, हमर ऐसे बड़े बुजुर्ग कहे गे। 15 अक्टूबर नवरात्रि के पहला दिन हे, त आप सभी संगवारी मन ला हमर मन डहान ले नवरात्रि के हार्दिक शुभकामनाएं हे। अउ मस्त घूमहू, माता रानी के मस्त दर्शन करहू। अउ वीडियो अच्छा लगही त लाइक अउ सब्सक्राइब जरूर करहू। तब तक के लिए जय श्री राम।